नमस्कार दोस्तों, मैं मोनू मस्ताना आप सभी का स्वागत करते हैं आपके अपने YouTube चैनल मस्ताना सिंगर यूपी में। और दोस्तों, आज आप सबके बीच एक बहुत ही प्यारा गीत लेकर के आया हूं, जो कि ये गीत जो है टमाटर के भाव को जिस तरह से बढ़ रहे हैं उसी को इस गीत में दर्शाया गया है। दोस्तों, उम्मीद करता हूं कि ये गीत आप लोगों को बहुत ज़्यादा पसंद आएगा। पसंद आया तो एक लाइक जरूर कीजिएगा। आइए मैं आप लोगों को गीत सुनाता हूँ। हरे कराया गे आलू पियाज बाटे फेल हो, कोनो भी सब्जी से खात नहीं खेमेल हो। एकराया गे आलू पियाज बाटे फेल हो, कोनो भी सब्जी से खात नहीं खेमेल हो। कि सारा गर्मी अबे कर जाना ए लागल हो, सारा गर्मी अबे कर जाना ए लागल। जब से चढ़ल बा हो, जब से चढ़ल बा, जब से चढ़ल बा एकर भाव टमाटरवो चोन्हाए लागल। जब से चढ़ल बा एकर भाव टमाटरवो चोन्हाए लागल। और क्या करता टमाटर कि थाली में सबका आसानी से न जाता है, कैले बा कट्टिस प्याज से बुझाता है। थाली में सबका आसानी से न जाता है, कैले बा कट्टिस प्याज से बुझाता है। आए के देखी के बैगन शर्माए लागल हो, के देखी के बैगन शर्माए लागल। जब से चढ़ल बा हो, जब से चढ़ल बा, जब से चढ़ल बा एकर भाव टमाटरवो चोन्हाए लागल। जब से चढ़ल बा एकर भाव टमाटरवो चोन्हाए लागल। कि मार्केट में अपनी दाम बाबा नैले, पिज्जा या बर्गर बीन के हटैले। मार्केट में अपनी दाम बाबा नैले, पिज्जा या बर्गर बीन के हटैले। कि अब बड़ बड़ लोग भी डराए लागल हो, अब बड़ बड़ लोग भी डराए लागल। जब से चढ़ल बा हो, जब से चढ़ल बा, जब से चढ़ल बा एकर भाव टमाटरवो चोन्हाए लागल। जब से चढ़ल बा एकर भाव टमाटरवो चोन्हाए लागल। सोची समझी बात करतानी साजा, सब्जी के बनो टमाटरवे अब राजा। सोची समझी बात करतानी साझा, सब्जी के बनो अब टमाटरे ही राजा। कि पूरा देश में गुण अब गवाए लागल हो, पूरा देश में गुने कर गवाए लागल। जब से चढ़ल बा हो, जब से चढ़ल बा, जब से चढ़ल बा एकर भाव टमाटरवो चोन्हाए लागल। जब से चढ़ल बा एकर भाव टमाटरवो चोन्हाए लागल।